बिस्मिल्लाहिर्रहमानिर्रहीम। काबिल कदर मशर सूबाई चेयरमैन सिकंदर हयात खान द 4 सदी तंगी सरा ताल्लुक लरून की ज़मंग द पार्टी जावेद खान ज़मा अजीज़ ज़मा रोर या जान मोहम्मद स्टेज माने दल तनास द दे खौर ढेर इज़्ज़तमंद मशरान माता मखामुख ढेर स्पिन रूबी स्पिन गिरी साहिबान मशरान तासु टोलो ता अस्सलाम अलैकुम। द पड़ांग नरागली द कौमी वतन पार्टी ज़मा मलगरी दागुई खुसूसी शुक्रिया अदा कोम। इज़्ज़तमंदो दो सलोर खबरी बकऊ कि द पाकिस्तान पर तारीख बानी नज़र वाचो नो द पुख्तनों पर सीमा बानी बिलखुसूस न बल्कि द पाकिस्तान पर सतह का मंग उगुरू नो दासी ढेर सीजुना मंग उलीदल और वगह कार दी चागा द हयात मोहम्मद खान शेरपाव द लास आगा प्रानिस्ती शिविरी कागा पर कराची क्यों गुरु कागा पर लाहौर क्यों गुरु कने द पुख्तनों सीमा और खैबर पुख्तनख्वा कि ची कम कारून आगा पर आगा वक्की कड़ी दी नो दागी तसलसल बे आफ्ताब अहमद खान शेरपाव पर खपल लासु के वागिस्त और उस मौजूदा ची कम देनो सिकंदर खान आगा वागी पलास की निवली दी। अजीजानो दे मशर चिकमे मसले उखो दी बेशक दा ज़मंग द कौम अहमी मसली दी उपकार दा दे ची दा हल शवे वी का फर्ज का मंग दा सोचुकू ची माओ तासु कम खपल कीमती वोट 15 काल मख की वर करे हो आया दा दागुई जिम्मेवारी न जोड़े दा ची दाई करे वे ज़मा दी माशुमान वाले स्कूल वर करे वे आया दा जिम्मेवारी न जोड़े दा ची दा सरा की पोख करे वे नन बदी मशरदा गिला चरतम न कवली खुदा गलती नहीं श्तरे ज़मंगा लिहाजा मंग दा यकीन सरा होयू ची दा कमो मलगरो पर कौमी वतन पार्टी की शमूलियत को ज़तासु तस्तासु औरोर स्तासु यौ कशर स्तासु दे लंड खौरी द मोमंदो द मेचने सरा में ताल्लुक दे और तासु ल दरोर वाले दा लास तर कोमा ची इंशाअल्लाह दी कसानो ची दा कम शमूलियत को दा ब कौमी वतन पार्टी की खफकीगी नौ द्वी तब इज्जत मुकाम मिलावीगी और जस्तासु पुपुल तासु सरा निजदी रोरिम द 4 सदी द खानानु न कमंग तमलरू नुस्तासु खु हक ते लराइया खुस दुमर पे जमाम हक दे ची पदी प्रांगार के जमा अजीजान नास्ती दा गुइम हक दी और इंशाअल्लाह दा हक ब मंग लरा कई खुस्तासु द ताउन ब मंग त जरूरती रारवान वक्त की बतासु द कौमी वतन पार्टी शाह मजबूत वाई नन म्याश मख की चितासु गोरे 4 सदा की ची कम द बिजली प्रोग्राम रवान दी कम द गैस प्रोग्राम रवान दी दादा आफ्ताब अहमद खान शेरपाव और द कौमी वतन पार्टी आगा कारनामी दी 4 सदी द खलको द पारा ची दा मख की चा हुकूमतों ने तीर शिवी दी खुशा न उकड़ी। अजीजानो दा यकीन सातू ची इंशाअल्लाह द दी खपल खान न दा यकीन सातू ची तासु खु 4 सदा की पर फखर सर पर स्टेज मुद्री गई द कौमी वतन पार्टी ओ ददार कारकुन पर फखर सर पर स्टेज बानी उदरी गई कौम तदावेली शी ची वाकई कौमी वतन पार्टी द दी पुख्तनो पार्टी द पुख्तनो द खौरी पार्टी दा खुद दगा उम्मीद द पड़ांगार द उतमान खेल कौम लरी और इंशाअल्लाह ची जस्ता सुरूर दुई सरा नास्तिम दी मशरान सरा नास्तिम अनु जुबस्तासु हक द दुईना अखलमा इंशाअल्लाह तासु लबे बरकम द दी द पारा तासु तदा दरखास्त दी ची परारवान वक्त की द कौमी वतन पार्टी लासुना मजबूत कई द कौमी वतन पार्टी उम्मीदवार ची कम कदे 103 नहीं और कदे 4 सदी द तंगी द दी इलाकों नहीं
نو زما دا یقین دی او تاسو ته دا درخواست دی چې تاسو به دا خپل قیمتي ووټ د قومي وطن پارټۍ په بکسه کې اچوئ انشاءالله دا واده به راسره کوئ او موږ به درسره دا واده کوو چې کمې محرومۍ دي کمې دی دلته که هغه په دې خوره باندې دی زما د تنګي په دې خوره دی د جانوکي په دې خوره دی او که زما په پړانګار کې دی نو انشاءالله چې دا تم او دا یقین ساتو د خپل مشر نه د آفتاب احمد خان شیرپاو نه چې هغه په قوم مین سړی دی او هغه چې کم خپل ورکر له عزت ورکوي نو دا په دې لږه موده کې ماته واضح شوه چې هغه کم ورکر له کم عزت ورکوي او کم ورکر له هغه کم عزت ورکړی دی نو ګورې په نورو پاټو کې دا نشته دی ټوله لوفري ده ټوله چې کم دی شوشا ده دا حقیقي لیډران دا د دې خوري لیډران او بیا تاسو خو خوشقسمته په دې چې ستاسو لیډران د 400 نه دي تاسو د 400 او لیډران هم د 400 نه دي نو کم از کم چې موږ د دغه غرونو نه او د دغه مومندو نه د دوی سپورټ کوو دوی په شا باندې ولاړ یو نو فرض خو ستاسو لاول دي چې دې مشرانو له لاس ورکوي او پر روان الیکشن کې انشاءالله دوی کامیاب کوي دا کامیابی به صرف د قومي وطن پارټۍ نه دا به د دې خوري کامیابي دا به د دې 400 کامیابي دا به د دې پړانګار کامیابي انشاءالله ډېره مننه ډېره